या ध्वजारोहण कॉन्स्टिट्युशनल हे आसा एक मान लिबरेशन डे गोंयचो सो ताका इलेक्शन आसूं कितें आसूं कंटिन्यू आसा पूण जेन्ना राज्याक उद्देशून भाशण तेन्ना आचारसंहिता लागू भाशण पूण कॉन्स्टिट्युशनल जे प्रोग्राम ते कंपल्सरी आसा. सर गेल्या 5 वर्षांत असोच इन्सिडंट जाल्लो आणि त्या टायमाचेर डेप्युटी कलेक्टरान इनॉग्रेशन जे फ्लॅग होस्टिंग केलेले आमदार सुद्धा जे असलेले ते आमदार सुद्धा सकयल बसून हे करते कारण ते लोकप्रतिनिधी असले पण ह्या वर्सान नवीन रूल सद्या सरकारान काडला काय गव्हर्मेंट पर्सनल डिपार्टमेंट जे आसा हे ऑर्डर काडटा सो प्रत्येक तालुक्यांत प्रत्येक आमदार मिनिस्टर जो ते लोकल आहा त्या गव्हर्मेंटान ऑर्डर काडटा त्या प्रमाणे फ्लॅग होस्टिंग